अच्छा हे रिसेंटली कंहिंसां मुंहिंजी ॻाल्हि थी पे त ख़बर इहा पई त जेके रीसेंट जेके जॉइनिंग्स थी आहियूं आहिनि GST PST टीचर्स जूं उन में जेके असां वटि फॉर्म्स विया पे उहे उन्हनि माण्हुनि जा हुआ जंहिंमें असांजा डॉक्टर्स बि हुआ, असांजा इंजीनियर्स बि हुआ जी ऐं असांजा PhD होल्डर्स बि हुआ। उन्हनि उन पोज़ीशन्स जे लाइ अप्लाई कयो पे। सो इहो बि ॾिसो हिकु नज़रियो। जी जी तव्हां जेकॾहिं तव्हां मूंखे ॿ ॻाल्हियूं इजाज़त हुजे। जी जी प्लीज़। हिकिड़ी ॻाल्हि जेका तालीम लाइ तव्हां पुछो मां हुन में हिकिड़ी हदीस मुबारक कोट करणु चाहींदुसि। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे इल्मु रोशनी आहे जेका ज़हननि खे मुनवर कंदी आहे। हाणे तव्हां हिते वेठा आहियो, रोशन आहे, हर शइ नज़र अचे थी। ईअं ई जॾहिं बिजली हली वञे त असांखे शायदि हिक ॿिए जो चहिरो बि नज़र कोन ईंदो। त तालीम ईअं ई आहे। तालीम इंसान जे ज़हननि खे रोशन कंदी आहे ऐं उन्हनि खे इंसान खे अहिड़ियूं हक़ीक़तूं सम्झ में ईंदियूं आहिनि जेके उनखे तालीम खां बग़ैर कोन थी अची सघनि। ॿी ॻाल्हि जेका साहिमा गुल साहिबा कई, बिल्कुलु ॾिसो जेका तव्हां चओ था तरबियत ते, यकीनी तौर ते तरबियत जो आगाज़ घर खां थिए थो। बेशक। ऐं तालीमी इदारनि में जॾहिं ॿारु अचे थो त काफ़ी हद ताईं शयूं पाण सां गॾु खणी अचे थो। पोइ स्कूल में बि कोशिशि हूंदी आहे त हुनजी तरबियत कजे। पर तरबियत में जेको घणो फैक्टर आहे न उहो आहे इन्वायरमेंट जो, माहौल जो। स्कूल में ॿारु चंद कलाक गुज़ारींदो आहे, जी उते उनखे सुठे माहौल सां तव्हां उन में ख़ूबियूं पैदा करे सघो था। पर जेका हू अरिड़हं कलाक ॿिया गुज़ारे थो उहे बि हुन ते असरअंदाज़ थियनि था। बेशक। ॿी जेका ॻाल्हि कई तव्हां PhD ऐं JEST जी, असां वटि हिकिड़ो ख़ासि ट्रेंड आहे त सरकारी नौकिरी हुजे। उन सरकारी नौकिरी खे माण्हू आसान सम्झनि था। बिल्कुलु उन जे करे उन जे लाइ भॼ डुक कनि था। ऐं तव्हां जेका ॻाल्हि की डॉक्टर्स जो बहरहाल रेशो इन में घटि आहे, पर इंजीनियर्स जो रेशो घणो आहे। हाणे छो घणो आहे? छाकाणि त असां वटि जेका इंजीनियरिंग जी डिग्री मिले थी उन जी जेका असां तव्हां आम लफ़्ज़ इस्तेमालु थींदो आहे मार्केट में खपत, उहा एतिरी आहे कान। त पोइ जेके इंजीनियर आहिनि उहे रोज़गार हासिलु करण जे लाइ टीचर जी नौकिरी खे, उस्ताद जी नौकिरी खे मजबूरन क़बूल कनि था। हुननि जी तरजीह कान्हे। जेको हुननि जी तरजीह हुजे हा त उहो यकीनी तौर ते इंजीनियरिंग न पढ़ंदा। हाणे जेका ॿी बि साहिमा साहिबा ॻाल्हि कई त हिकिड़ो माण्हू जेको ग्रेजुएट थिए थो, मास्टर करे थो, उन खां पोइ हू नौकिरी जो इंतज़ारु करे थो, बिल्कुलु उन जे लाइ उहो तमामु ॾुखियो वक़्तु हूंदो आहे। पर जेकॾहिं तव्हां कराची शहर ते ईंदव न त सूरत हाल तव्हांखे एॾी ख़राबु नज़र न ईंदी। सबबु उन जा ॿ टे आहिनि, जंहिंमें हिकिड़ो सबबु आहे त कराची जो जेको ॿारु आहे उहो मैट्रिक खां पोइ लाड़ो रखे थो त हू ट्यूशन्स पढ़ाए थो, पोइ स्कूल में वञी पढ़ाए थो ऐं हू पाण खे हिकिड़ो मसरूफ़ रखण सां गॾोगॾु पंहिंजे घर वारनि जो हथु वंडाए थो ऐं घर वारनि जे मथां ॿार कोन थो थिए। हाणे ॿाहिराड़ी में इन जो रुझान घटि आहे, ज़ारा उन जो हिकिड़ो सबबु आहे त कराची में मौक़े आहिनि, मौक़िया आहिनि ऐं ॿाहिराड़ी में अहिड़े क़िस्म जा मौक़िया कोन्हनि। असां ॿोलियुनि जी ॻाल्हि कयूं था, किथे मूं पढ़ियो हो त जॾहिं हिकु जेको मिक्सचर ठहंदो आहे न ॿोलियुनि जो, तव्हां असां अंग्रेज़ी चवण जे लाइ हिकिड़ी ॿोली आहे, पर तव्हां अंग्रेज़ी जे हिकिड़े तरफ़ वेंदो कंहिं मुल्क में उनजो कुझु लफ़्ज़नि जो मतिलबु ॿियो हूंदो, अदायगी जो मतिलबु कुझु ॿियो हूंदो, ॿिए तरफ़ वेंदो कुझु ॿियो हूंदो। कंहिं सियाणे इन अपनाइण खे, पंहिंजी ॿोली में ॿियनि ॿोलियुनि खे अपनाइण में ॿोली जी कामयाबी चयो आहे। तव्हां हिन शइ खे कीअं था ॾिसो? तव्हां जीअं अदे चयो त हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि त सिंधी ॿोली में अरबी ज़बान जा लफ़्ज़, फ़ारसी जा लफ़्ज़, ख़ासि तौर ते अंग्रेज़ी जा लफ़्ज़, असां हिन खे कोप चवंदा आहियूं। कोप सिंधी जो लफ़्ज़ थी वियो आहे, पर अंग्रेज़ी जो लफ़्ज़ कप मां थियो आहे। कप मां थियो आहे। असां जेको पाणी जो गिलास आहे, गिलास जी हूअ माना त शीशो आहे, पर असां जेको जंहिंमें पाणी पीअंदा आहियूं थां में उनखे गिलास चवंदा आहियूं। इहो बि अंग्रेज़ी जो लफ़्ज़ आहे। हाणे माना खोड़ सारा लफ़्ज़ अहिड़ा आहिनि जेके अंग्रेज़ी जा आहिनि, सिंधी में एतिरा आम आहिनि जो उहे सिंधी जा लफ़्ज़ थी विया आहिनि। सिर्फ़ु असां उन्हनि जी ज़ेर ज़बर खे कटे किथे वाह लॻाए उनखे सिंधी जो लफ़्ज़ करे छॾियो आहे। पर जेको तव्हां हिकिड़ो बुनियादी सवालु कयो न, जंहिं ते रोशनी बि नाशाद साहिबु विधी, उहा इहा आहे त असांखे सिंधी ॻाल्हाइणु खपे। असां वटि जेको ॾिसो न हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु थींदो आहे, टर्म इस्तेमालु थींदो आहे जंहिं ते माण्हू एतिराज़ु कंदा आहिनि
इंटीरियर सिंध अंदरूनी सिंध हा सियासी तौर ते एतिराज़ थींदो आहे पर हिकिड़ी हक़ीक़त बि आहे त कराची में जेका सिंधी ॻाल्हाई थी वञे या कराची में जेके सिंधी रहनि था उन्हनि जा पंहिंजा ॿार बि सिंधी सही नमूने कोन था ॻाल्हाइनि